भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम्यं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ ध्याये नित्यं महेशं रजतं गिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकळपुजलांग परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पदमासीनं समन्तातस्तुतरमरगणैः व्याघ्रकृति वसानं विश्वादिं विश्ववन्द्यं निखिलं भयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्। ॐ असासुरासि भवदङ्गवल्ली भासीवदासि कृतदग्ध सिन्धूं मन्दस्मितेर्निन्दितसारन्निन्दो वन्दे रविन्दासनसुन्दरित्वाम्। ॐ हस्वदरत्नाढ्यमौलिस्फुरधररुषा रञ्जितां चारुकेशं भास्वनुजदिव्यतेजं करकमलधृत स्वर्णवर्ण प्रभावीं विश्वाकाशवकाशाग्रहपतिशिखरे भाति यस्वो त्रयाद्रौ सर्वानन्दप्रदाता हरिहरनमिता पातु मां विश्वचक्षुम्।